हमने वर्तमान पहुंच चुकी घासी समाज। तो हमने के बीच में घासी समाज है, तो सबसे पहले उमन के हमने जोहार जाते। जोहार, जोर से बोल दो। जोहार। तो सबसे पहले हमने नाम गिला जान पे दादा मनकर और नाम के साथ साथ उधर की कल्चरल है, ट्रेडिशनल है, उधर लिखा की कोशिश करबे और जाने की कोशिश करबे। तो सबसे पहले दादा का नाम था? मलित नायक। मनीष नायक। संतोष नायक। जीत बहान नायक। जीत बहान नायक ने दादा? रमेश नायक, धनेश्वर नायक। सन्मत नायक, लिली नायक, लिली नायक। तिजान नायक, लखी नायक, रेखा नायक, নিজরা नायक। तो वर्तमान हमने घासी समाज के जी संप्रदाय के जी माने कल्चरल है बा ट्रेडिशनल है, उगला हमने देखा के लिए। 20तम आदिवासी महासभा उदालगुड़ी बरंगाजुली शाहबगीचा खेलपथार में होते। बहुत ही बड़ा और बहुत ही डांगर प्रोग्राम है के लाखों के बराबर में ही आदमी है। तो यहाँ जी घासी संप्रदाय है, तो घासी संप्रदाय का जी कल्चरल बा ट्रेडिशनल है, उमन जी माने प्रदर्शन करथन, ओहे गिला मोर और सब मन के ई वीडियो में देखाबो। तो सबसे पहले माने এটা की लागे, एकर बारे में बुझाले भाल रहे। এটা লাগে शादी केर मड़वा। हां, घासी समाज के ना? घासी समाज के। हां, और এটা मड़वा में माने की लागेल, बता दिले भाल है। मड़वा में या बोर है, पीपर है, तार पीछे आंबा है, बांस कर पतई भी है और हमनी के पीढ़ा है, कालसा रही, शील पीढ़ा भी है और हरदी तेल सब रकम रहेला। धनुक चियाड़ी भी थाकेल, फरसा भी है। तो हमनी के घासी समाज के नियम नीति ठू एहटाई लगे। अच्छा, अरे की पूजा की तुलसी पूजा करे नो? हाँ, हमनी के घासी समाज में गाज गछनी लता पता नदी और हर चीज के पूजा करे ना, लेकिन मूर्ति बिगर। अच्छा अच्छा बिना मूर्ति में पूजा करे ना हमनी के घासी समाज। और सबसे पहले शक्ति रूप में तुलसी गाछ के पूजा करे ना। अच्छा, ओटा की लागे गोहाल? एठू गोहाली घर लगे और यहाँ हमनी के गोरिया पूजा होएला, गोरिया पूजा होएल और गोरिया पूजा में हमनी के गोरू के दाना खुआए ना और मुर्गी पूजा करे ना और नया नया रोटी पीठा बनाए के चढ़ाए ना थान में और गोहाली घर में और गोरिया देवता के पूजा करे ना, लगते पहाड़ी बाबा के भी पूजा करे ना। এটা की लागे, एगला बता दिले भाल। एठू हमार घासी समाज के सबसे बड़का जके हमनी इंस्ट्रूमेंट बोलिन, माने हमनी के खास बजना मन। हम हमार घासी समाज के बादे दूसरा समाज में ई बजना ठू रौरे मन नहीं पाबा। विशेष करके ये ढाक जेटा बजाए ना, ये ढाक ठू सबसे पहले खास घासी समाज में सृष्टि हो रहे। उकर पीछे हमनी के जखन वीर योद्धा मन आगे युग में राजा केर माने सिपाही होय के रहन, उस समय में हमरे केर घासी समाज केर आदमी मन ये लोहाटी डफला बाजा गजना लेके एकदम राजा केर पीछे पीछे जात रहन और उमन राजा केर देखभाल करत रहन, बॉडीगार्ड भी करत रहन और राजा केर रंग रिज लाई ए बजना गजना गिला के लेके राजा केर घर में जी कोनो आयोजन हुआ काम में माने काम करत रहन। तो राजवंशी राजा रहे। हाँ, एठू हमरे केर सहनाई लगे, एठू डफला लगे, एठू लोहाटी लगे और जे एठू टिमकी लगे और इटा लोहाटी लगे। हिया हमरे केर हरिन केर सिंग लगे। हाँ, और एठू फारसा और ओदिके आहे रोरे केर माने निराकार पूजा जेके हमनी केर सरना बोलिल, सरना धर्म। एठू कोनो धर्म नहीं लगे, सरना सरनाई होइला। हमरे साकार के पूजा नहीं करेला, निराकार रूप के पूजा करेला। तो उस चीज तो हमरे के घासी समाज में भी आज तक माने व्रती है, चलते है। उकर पीछे हो गए ग्राम थान, जैसन कि हमरे के समाज में एक एक ठू छोटा मोटा ग्राम थान रहेला। वो ग्राम थान में हमरे के समाज मन कैसन पूजा करत रहेन, उकर एक समूह माने वर्णना हिया दियाला है। যথা সম্পদ বস্তু মান হিয়া নিখে যদিও घामसान थान ई चीज ठू सबसे बड़का चीज लगे, जखन की हमरे के घासी समाज के लीडर मन, लीडर अर्थात माने राजा के माने मन कर्मचारी करत रहे, उस समय घामसान देवता के पूजा करत रहे। उ एक ठू असुर लगे, हमरे के घासी मनुष्य मन असुर देवता के पूजा करे ना। जेकर नाम लगे माने आजकेर युग में ओके बहुत रकम वर्णना करके नरकासुर बोलेन, किंतु हमरे ओके नरकासुर नहीं कहिला, ओके घमसान देवता ही कहिल माने। और ओके एक ठो लाल मुर्गा दे के पूजा करे होएला। तो एठू हमरे के कल्चरल। हाँ, कल्चरल के राजा है के वो घमसान देवता। तो बहुत बहुत धन्यवाद। हमने के घासी समाज के कल्चरल के देखाली और सब मन के बीच में हमने के बीच में के मन जस्टो है, तो जस्टो से हमने पूछे खोजती माने आज के बीच महासभा में आके किरकन अनुभव। নমস্কাৰ, আমি লখিমপুৰ से আহি আমাৰ দাদা লখনলাল ৰাম আৰু মই আহি আৰু ডিব্ৰুগড় से দীপ দাস আৰু বিদ্যাজিৎ মাছা বলকে দুইজন আহে আৰু তেজপুৰ से একজন লোক সুখনাথ नायक के একজন আহে। तो हमरे आदिवासी महासभा में हमें क्या है कि बहुते ভাল লাগছে। यहाँ बहुते একটা সুন্দর পরিবেশ, हमरे के आदिवासी জাতিকের মানে यहाँ আয়োজন করা হয়। বহুত বহুত ধৰণৰ কলা কৃষ্টি সম্বন্ধীয় यहाँ বস্তু সবকে দেখুওৱা হয়। গতিকে আমাৰ यहाँ বহুতে ভাল লাগিলে। बहुत बहुत धन्यवाद।